एक बार कोई रेवे, एक गांव रे में सेठ जी रेवे। सेठ जी रेवे जको सेठ जी रे एक बेटो रेवे और बेटो मोटो रे जावे। सेठ जी बेटा ने ब्याव कर देवे, परणाई देवे। सेठ जी गांव में रेवता रेवे, गायों राखे आपरे, खेती बीजा करता, दुकान बीजी हलावता, वा यूं करतो करतो कई टाइम वेगो, बहू आई जावे। बहू रे दो बेटा रे जावे, दो बेटा रे जावे और भादवा रा मीना रे में हेठोणी जी रोज खेत में जावे गाय ने लेने और बींदणी घरे आपरे काम करे। वा रोज तो बोंटा चाटा हाउजी कर दे, एक दिन मोड़ो रे जावे, मोड़ो रेवे जणे बहू ने कियो के बींदणी सा ओ, मैं तो आज मोड़ो रेगो, गाय ने खेत में लेने जाऊं, तावड़ो चढ़ जाई, खेत है आगो। और आप जको इने गौला ने तो छोड़ दीजो और जौला ने छाड़ दीजो, मतलब जवों रा बोंटो तो चढ़ाई दीजो और गौला ने छोड़ दीजो बाड़ा रे में चरण वास्ते। वा बहू भोली डाली रे जको हावळ हुणे कोनी, जको जौला रो तो हुणियो कोनी, गौला ने छाड़ण रो कियो जको आपरे ढूकी जको गौला ने काट आपरे गाय रा बछड़ा ने माथे दे दियो ढोल में घाल ने। वा सा अठीने गाय ने वा लेन गी तो गाय चारो ही नी चरे और दौड़ दौड़ ने पाछी गांव होमी जावे और ढां ढां बम्बाड़े के अरे बात कोई है, आज आ गाय इतनी किकर बम्बाड़े है, इतनी निराश किकण है आ, आज आ चारो ही नी चर री है, आज गाय रे कोई रियो है, आज गाय इतनी दुखी क्यों है? वा सा रोज रा तो 5 बजे आवे ने बिन दिन तो 4 बजे ज गाय तो आपरे बेंबाड़ा करती करती गाय आ जावे। जण बाई लोण चारा रो पूड़ो लेन गांव रे में आवे, गांव रे में आवे ने गाय दौड़ियोड़ी गांव में आवे। गांव में आवे, हेठोणी जी हेलो पाड़े, ए बींदणी, ए बींदणी, बारे आव, गाय आयगी। आज तो गाय रो जीव होरो कोनी, गाय न तो चारो चरियो और पूरो दिन गाय तो भैं भैं बम्बाड़ा करिया, इन वास्ते कोई रियो गाय रे। गौला ने छोड़ जको गाय रे कने आवे, गाय रो दूध निकालो, गाय ने चुंगावो। कियो, ए हासू जी, कियो गौला ने तो मैं बोटा री जगह छाड़ दियो। ए बेटा, अन्याय कर दियो, गौ हत्या कर दी। इन गौ हत्या रो पाप लागेला और अपणो कुल रो नाश रे जावेला। अबे वा how बड़ी दुखी रेवे। ए बेटा, अनजोणा में एड़ो मोटो पाप कर दियो, इन गौला री हत्या लाग जाई अपोने और अपणो कोई रेवेला। विन दिन ऊं सा वा डोकरी भजन करने लाग जावे, ए गुरु महाराज, किकणी रह जो, मारे इनो उद्धार करजो और मारो कोई रेवेला। आज आ गाय री बछिया री हत्या कर दी है मारी बहू, अनजोण रे में इनो कोई वेला। वा सा विन दिन वा भजन में लाग जावे और आपरे एक टाइम, घणा टाइम तो एक टाइम रोटी जीमे, पछे धीरे धीरे वा फ्रूट माथे ज रेवे। यूं करतो करतो दो बर तीन बर निकल जावे, चारूं मेर बरसात रेवे, पण विण गांव रे नेड़ा नेड़ा एरिया में बरसात नी रेवे। जणे हेंग गांव वाला कठे जाय ने बूझा ताजो करायो, कोई पंडितों ने पूछियो, हेंगों ने पूछियो। और एक दिन जको एड़ो रेवे जको विने डोकरी ने माला फेरती रे और आकाशवाणी रेवे के भाई थारे घर में गौ री हत्या रियोड़ी है, इन वास्ते विण दिन पछ बारस पाछी आवे, भादवा रा मीना रे में बारस आवे, विने के वस बारस। जको विन बारस रे दिन थे रात रा डूंडी पितावणी और बटे बारस रे दिन जावणो और वटे तलाव री तीर माथे तलाव खोदणो और खोदने वटे आपरा पहला मोबी बेटा ने वटे अगर गाडे तो इनो पाप रो निवारण रे और सबों रे बरसात आवे, नितर नी आवे। अबे डोकरी ने बड़ो दुख रियो, किकण करूं, मारो तो एक बेटो है, मोटो है, पोता घणा दो है। पोता रो नाम रे हंसराज। और अब अठीने ज्यूं ही वा पछ बारस नेड़ी आउण ढूके विन डोकरी रे कोनों में आवाज गूंजे। पूरा गांव रे में डूंडी पिचावे, भाई काले तलाव री तीर माथे हालजो, बरसात नी बरे, इंद्र राजा री प्रार्थना करोला को, इंद्र राजा ने पूजा करोला। और हेंग जणा गांव रे में हेंगो नी डूंडी पिटा दे। बेटा री बहू ने 2 दिन पहली किया, ए बेटा, थे पीर जाओ परा। के हाऊ जी, हंसराज ने हाथे ले जाऊं? नी, हंसराज अठे ही छोरे तो और थे पीर जाओ परा। वा पछबारे 2 दिन पहली है गाँव रा ऊपर हेलो पाड़े, भाई काले तळाव री तीर माथे हालणो है और तळाव री पूजा करणी है। और वठे ठा पड़े के भाई बिन फलाण जी रा पोता ने वठे गाडेला, तो गाँव हियो हियो दळीजियो। हैंग जणा ही भेळा रिया, भेळा रिया जण वठे भेळा रिया जण कियो, भाई कुण आपरा मोबी बेटा ने पोता ने अठे गाडे जीवता ने तो तळाव भरीजे। जण वा आपरा पोता ने केसरिया साफो बांध ने लावे, तिलक बीजा कर कराय ने के लो सा ओ मारो पोतो। बा सा वठे तळाव री तीर माथे खाडो खोदे और आपरा पोता ने जीवतो वठे गाडे। ए भगवान, अगर गौ हत्या रो पाप लागो रे तो मारी लाज राखजे। वा माँ प्रार्थना करे और ज्यूं ही वो करियो ने ज्यूं ही धड़ड़ धड़ड़ बरसात बरियो जको पूरा तळाव बीजा लबालब भरीजगा। लबालब भरीजगा ने हैंग गाँव में दूजे दिन डूंडी पिटाई के हैंग गाँव वाळा हालजो भाई तळाव देखणे, तळाव लबालब भरीजगो है, जको तळाव री तीर माथे हालजो पाछा, जको पूजा करजो। अठीनूं बींदणी आयगी, पीरूं आयगी है। पछ बारस रे दिन ओ काम पहली पछ बारस 2-3 दिन पहली करियो विने बेटा ने पोता ने गाडणो। और पछ बारस रे हागे दिन बहू आयगी है और आई कियो, ओ बूजी, हंसराज कठे गियो? के अठे ज कठे टाबरों रे भेळो रमतो रे, बींदणी थारे कांई करणो? वा भळे पूछे, ओ हाऊजी, बूजी सा, हंसराज कठे हो? के अठे ज कठे रमतो रे बींदणी सा टाबरों रे भेळो। परो आई हालो, आपों तो पूरा गाँव रे में ढोल नगाड़ा लीधा और कियो बठे तळाव री तीर माथे हालो पूजा करणे वास्ते। पण इंद्र राजा 3-4 साल हूँ काळ घणो पड़तो जो इंद्र राजा तुष्टिया है, लबालब तळाव भरीजे, हालो तळाव री पूजा करो। वा सा हैंग जणा थाळियों तैयार करी है और कियो है कि भाई बेटा रे दो लाडू लेणा, मेल मोली, मेहंदी, गऊ माता रे ओढ़नो या ब्लाउज की भी हैंग लेन कूकू बीजा और दो लाडू बणावणा, बाजरी रा आटा रा होगरो बणावणो और ए हैंग ले परान वठे हालो तळाव री तीर माथे। वा तळाव री तीर माथे जायने हेलो पाड़ियो, आओ मारा हंसराज, आओ मारा बछराज, आओ मारा हंसराज, आओ मारा बछराज। तीन वाळ हेलो मारियो है। हेलो मारियो ज्यूं ही तळाव री पाळ फाड़न पोतो और गाय रो बछड़ो दोनों जणे ही बारे निकले है और गाँव रे में ढोल नगाड़ा बाजिया है और गाय आपरे बेटा ने बड़ो प्यार हूँ चाटण लागी और बहू भी आपरा बेटा ने गोद में लियो और कियो, अरे मारे बेटा रे कांई रियो? जण आंसू हाच बोली के एड़ो गऊ हत्या रो पाप लागोड़ो है तो जण वास्ते आ बात करणी पड़ी मने। विण दिन हूँ गाँव रे में डूंडी पिटाई के ना भादवा महीना री पछ बारस आवे, विण दिन कोई लोग कोई भी चक्कू काटने हाग मती खाईजो और बाजरी रा होगरा खाईजो, बाजरी खाईजो, गहूँ मती खाईजो। और विण दिन भैंस रो ज घी या दूध खाईजो और बछड़ा री गाय री पूजा करजो। विणु धन धान्य आनंद और बेटा पोतों रो बड़ो राजपाट रेवे और बड़ो परिवार बधे है। इण वास्ते विण दिन हूँ है दुनिया रे मांयने डूंडी पिटाई के गऊ माता री पूजा करजो और है ना वो एक दिन कोई भी ढकण लगाने हाग मती रांधजो, बीरा भिनोईजो, चीणा ने मोठ ने मूंग ने ये सब चार पांच चीजों भेळी करने रात रा भिगोवणी और सुबह भैंस रो दही रो खाटो बणावणो, भैंस रो ही घी खावणो और नी रेवे तो आपरे रेवे ज्यूं ही जीम लेणो और होगरो बणावणो। आज रे दिन पछ बारस रे दिन रोटी नी बणावणी और सब बहनों बेटियों सब गाय माता री पूजा करणी। और विण दिन हूँ आ पछ बारस री है और विण दिन हूँ सब भाई बहनों गाय री पूजा करे, बछड़ा री माँ री, और बेटा ने हाथे ली जावे, हाथे ली जावे बठे हमें तळाव तो कठू लावे जण तळाई मोंडे, तळाई मोंड ना पछ बारस भाता री बात केवे, बात केन बेटा कनु तळाई फोड़ावे, तळाई फोड़ा बेटा कनु लाडू उठावाड़े और बेटो लाडू उठावे है और माँ आशीर्वाद देवे विने। और विण दिन हूँ पछ बारस माता हेंगो ने टूरजे, माँ सबों री रक्षा करजे। आ पछ बारस रो नाम विण दिन हूँ पड़ियो है कि हंसराज बछराज हता जण पछ बारस नाम पड़ियो है इनु। और इनो धन धान्य मिले और अपनो रे जड़ी गाय री पूजा करनी, अगर नी रेवे तो गाय रे नाम रो घास रख देनो और गाय माता नी रेवे तो कृष्ण भगवान रे आगे ऊबा रेन गाय री पूजा करने हाथ जोड़न। काल रो दिन बड़ो ही उत्सव वालो है। मावो पीला ओढ़े और बेटों ने पिंडा मातू लाडू उठवावे और बेटा रे टीको काढ़े, मोली बोंदे और बेटा ने अमर आशीष देवणी माँ कृपा करे। और इतनी मारी बात है, इनमें कोई गलती रहे, भूल चूक रहे तो क्षमा चाहूँ। बोलो हरिओम।